एज सुमिरन करके नारायण का लो बजरंग बली के नाम। मातु जगदम्बा मातु शारदा मातु सरस्वती हे महारानी। तो हे बजरंग बली शिव शंकर भगवान आये तनी जुनिया जना लजिया होई बचाइए अली होती। यो बाबा डमरू वाला हो जा दलालो अरोग होई भरोसा गुरुजी सब दलव से देखी सभे हम आल्हा के 61 रुआ सबके मोहब्बत के दूसरी लड़ाई आल्हा जो नाम के रहले उनका पिताजी के ही कहानी बा। दक्ष और बच मोहब्बा नगर में नौकरी लोग करते रहे, लेकिन जहाँ शादी भई रहे दक्ष बच के उनकर साला माहिल सरदार रहलन। वो माहिल एक ऐसा धन रहे मोहब्बा नगर में पारस पत्थल लोहा छुआवत सोना बन गया। वो पत्थल के चाहत रहलन कि कोई नहीं राजा ले जा सही से यह दोनों वीर के मार के अलख राज हमार मोहब्बा पर होई। तो प्रेमी सुनी दक्ष के लाल रहना जिनकर नाम अल्हा बलवान। बाछराज के लाल दूगो जनमलन मलखा सुलखा वीर बलवान। दक्ष माता दिवला के राजकुमार रहले माई कुसुमा के बीरमल खान। हीरा समैया दादा सुनी हो मोहबा कियो। मोहबा नगरिया में अब राजा दछो कहले रहलन दुर्गा के नयाजो। प्रथम लड़ाइया रे जीत भी नगर मोहबा के हमारी मंदिर देवी शंख मरवर बनवायो। हेले दिन पानी रे बाजो गई रे मोहबा में राजा बतिया गई होई हे राजो। मरवर के माई बड़ी तन क्रोध में कहली कि हई देखो हम लड़ाई जीता देनी नगर मोहबा के। आज दक्षराज ऐसा भुला गए कि हमारे संग मरवर के मंदिर ना बनौले आ माटिए के मूर्ति के हमारे मंदिर रह गई। जब देवी भाग गई उनकर संग छोड़ के तो सुनी एगो घटना बतिया। राजा माहिल के जौन संपलक रहे वो संपलक पूरा हो गए एगो मांडोगढ़ गांव रहे जहाँ बोलिए इसमें देख के बोलिए। जहाँ मांडोगढ़ गांव राजा जासो जेकर बेटा कड़िया महाराज 3 भाई रहलन। वीर कड़िया
बीड़ लोहा सिंह जिनका बल का नहीं स्मार आ बाबू भाई टटोरमल रहलन छोटा अब तो करत रहलन। लेकिन अब उनके राज पर जह दिन बाबू उड़ैलगढ़ से माहिल लीली घोड़ी ले जाके पहुंचल। जब देखले राजा तक कहें कि आओ चौधरी उड़ैल वाला एह दिन बात देवो बतलाए कैसे कुशल है। यब उड़ैल का जहाँ पर दिया जवाब माहिल सरदार ओ महाराज राज सरकार कुशल क्षेम है उड़ैल के आ लेकिन एगो है का राजा राजा तोहरो आजुआ राजा हनिया बोले लन जा असोज बबुआनो मिठाई पनिया माहिल पिल मोहबानियो याजु दिनवा हनिया माहिल बोलल लगाएर। अरे राजा एगो बात के तय करब तब तोहर मीठा पानी पियब में तो हमारा तोहरा पानी पिया से कोनो जरूरत नहीं है। जह दिन बोले हैं राजा ने कहो जे दिन माहिल कहा कि सुनो राज नगर मोहबा चलो यो लूट ले वो करवा पारस पत्थर लावो यो मोहबा से लोहा छुआवत सोना बन जाए। वही नहीं जिस वस्तु में वो पत्थर ठेकावली सदा कंचन बन गई। भैया राजा सुनलन जह दिन जासो अब तो कहाँ सुनाए आर बाबू बाबू मोहबा तो कैसन राज बांध कि अब तो लूट दमे मचवाए। लेकिन कहे माहिल की दूगो वीर के मारे के बाद जवान दछ और बच के। जब इतना बात राजा सुन जासो तो कहन के माहिल निकल जाओ तू हमारा बंगला से। आज दिन एहबे बात कहला से अपना मुंह में ताला ले लगाए नहीं तो काम ही जाई गबड़ाए। आर दुइया गो खाना दानवा दादा हमनी के होइले होई जा अब सल रहनी जा तो परबन ताजे हो दिन है थारे गंगा बहलियो मोइया आजा ही दिन धोई रे पोछय दे होत रहली राम हो मर जा गनी कोठ मानो मेरो भाई दो छोरे बछनु करिए रे कर आ सुनी लगी नौकरी रे करे लन नगर मोहो आवे। आज हमार खानदान हमें हम जाए उनका के लुटे खातिर चला जा माहिल हमरा दरबार से पानी पिएबो चाहे मत पियो। एह पर बोला है माहिल ने राजा तू तो एकदम निकल गया है कायर तोहरे अब तो नहीं तनिको बुझात है। आज पानी ना पी अब दादा यही मांडो का माहिल कहकर चल दवन महाराज। आगे आगे मोड़ पर जह दिन माहिल गइलन कुछ गाड़ी पकड़ दलन सरकार जह दिन करिया सुन ले बाण जब तो करिया फाना 45 कलर की मामो आए हो मेरे कौन करन अरे हमरा बाबुआ के हो ये हो दिन गाड़ी दे मत हो रफात आए हो मेरे मुड़िया लगा लबी जही मारो में कलन के मेरा मुड़ी काट दे। हमारा बाबूजी कौन गलती कल हम कितना फालतू फालतू तू बात बोल रहा बड़ा कलन की सुनो तहार बाबूजी से एकदम कायर बने नगर मोहबा में धन जौन बा जौन काठमांडू में आ जाई तो समूचा काट के लकड़ी कंचन बन जाई। लेकिन आज दिन तोहर बाप नहीं खन लेवत तो हमारा तोहरा की है पानी नहीं खे पिए के आज के बाद न्योता हकारी भी छोड़ जाए। जा दिन कौन की मामा कौन ऐसा धन बा कि हमार काठ के लकड़ी आ कंचन बन जाई। कौन की हाँ कौन की मामा विश्वास नहीं खे कौन की चप चला हमारा साथ ही अब आज ह दिन दोनों जाना चल नगर मोहबा पर रानी देवाला के लवलन गोहार आज हो दिन दीवाला रे आई छोरो खावा तो देखो तारी भैया रे आई नाम माही सरदार आए हबे लवटी रे जा गली दादा गाना में जो भैया के चरण पदे हलिया जबर पखार तुरंत बैठा दली वही कुरुसी पर आ मीठा पानी ले आन के आ
तब माहिल राजा के जब देवे लगली तो माहिल राजा कहलन कि बहन पियास तो नहीं खेला लेकिन हई एगो हमार संगतिया हमें इनका विश्वासे नहीं है कि ऐसा धन बा तो ए बहन तनी पारस पत्थल के कमाल इनका के देखला भाई के बात मान के जाके यो पाथल ली उठाए रानी जे हदिन लाइल बाड़ी अगना में गाय के गोबर से दलीली पवाई आ तुरंत रानी अब तो जे हदिन बाबू धूप अगरबत्ती दलीन देखाए आ तुरंत ठेका देले बाड़ी इनका एगो लोहा के पहसुल माहिल देले रहलन कहली कि भैया हई लोहा के पहसुल हमरा के देखो ए बाबूजी ओ पथलवा छुआवली या तुरंते कंचन के पहसुल बन गई अब जे देखलन करिया तो इनकर 3 बेपुतरी बाहर भीतर हो गई कहलन कि धन ले गई बहुत जरूरी बा जहाँ दिन माहिल दोनों जाना बेगर पानी पियले निकल गइलन जा महाराज जाके मोहबा के वो हरिया पूछत बाणन करिया कि दादा ई पत्थल कैसे जाई यार कारण के सहज पत्थल ले गई तोहर जरूरी नहीं खे अरे दछयनिया बछरे दुनो भो आइया बा हई ना दुधावा रे हूं जेहिया जुधा नमा परमल के देलन रे बचायो ते गतल बरवा में यतना माहिल दुनो भैया रे हूं याज कोई मैना धरती के लाल पैदा नहीं खेले ले आकि वो दोनों वीर यदि रणभूमि में कबर जी हैं तो कोई हाथ लगा दे ए भैया अब तो हिनिया करिया कहता कि तब तो ऐसा ना वीर की है जौन तू जुझावल चाहत रहो तो ये बतावे कि कैसे वो पथल जाई कि एगो हमरा वीर थ्री बा वो थ्री के लगाई आ जा दिन वो थ्री लग जाई तो जनिया कि काम हो जाए ए भैया ओने ऊ गइलन आने माहिल पहुँचलन अपना उरैलगढ़ में आ एक गरीब ब्राह्मण से कहलन के पंडित जी तू कितना मांगे लो कहलन कि का कहीं बाबू दिन भर मांगी ले तो सवे से 3 दिन मांगब तो सवे सर हमारा भोजन से काम बा कहलन कि सुनो 20 गो मोहर तहरा के दे आ तोहरा मोहबा नगर में जाके अतने बात कहे के बा कि दिवला रानी के करना तो रानी एहन तो कहिए कि आज यदि तू अपना पति के साथे संभोग करबू तो तोहरा बलि बेटा अवतार ए भैया ब्राह्मण लोभी जात पैसा के आ चल देहलन रानी दिवला की हम होबा में जाके जयकार मनवले बाणन दुआरा पर जे दिन रानी दिवला लौड़ी भेजले बा लौड़ी आके कहली कि एल महारानी एगो विप्र आइल बाण जे दिन लौड़ी कहली कि जाके जल्द बोला लाइबे अब लौड़ी फिर दोबारा ले गली अवधिया गन्ना में जहाँ दिन दिवला कहली कि बाबा सुनी बा अरे कमनो सकतिया बाबा तोहारा के दी दानो यह पर बोलन ब्राह्मण की दान के तभी जरूरत नहीं खे दिवला रानी सुनो अगर तू पति से आज संभोग रात में करबू तो तोहरा बलि बेटा अवतार